ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೆ ಜಪೆ ವಿನಿಯೋಗಃ ಅದೆರಡು ಬೇಡ. ಸದಾಶಿವೋ ಬೀಜಂ ಗೌರಿ ಶಕ್ತಿ ಅನ್ನೋದೇನು ಬೇಡ, ಅದೇನು ಹೇಳೋದೇನು ಬೇಡ. ಯಾವ ಛಂದಸ್ಸು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಸಾಕು. ಅತಧ್ಯಾನಂ ಧ್ಯಾಯೇನ್ನಿತ್ಯಂ ಮಹೇಶಂ ವ್ರಜತ ಗಿರಿನಿಭಂ ಚಾರುಚಂದ್ರಾವತಂಸಂ ರತ್ನಾಕಲ್ಪೋಜ್ವಲಾಂಗಂ ವರಶೋ ಮೃಗವರಾಭೀಹಸ್तं ಪ್ರಸನ್ನಂ ಪವಮಾಸೀನಂ ಸಮಂತಾತ್ ಸ್ತುತಮಮರಗಣೈರ್ವ್ಯಾಘ್ರಗತಿಂ ವಸಾನಂ ವಿಶ್ವಾದ್ಯಂ ವಿಶ್ವವಂದ್ಯಂ ನಿಖಿಲಭಯಹರಂ ಪಂಚವಕ್ತ್ರಂ ತ್ರಿನೇತ್ರಂ ಸ್ಥಿರಸ್ಥಾನಃ ಪ್ರಭುರ್ಭೀಮಃ ಸ್ಥಿರಸ್ಥಾನಃ ಪ್ರಭುರ್ಭೀಮಃ ಸ್ಥಿರಸ್ಥಾನಃ ಪ್ರಭುರ್ಭೀಮಃ ಪ್ರವರೋ ವರದೋ ವರಃ ಪ್ರವರೋ ವರದೋ ವರಃ ಪ್ರವರೋ ವರದೋ ವರಃ ಸರ್ವಾತ್ಮಾ ಸರ್ವವಿಖ್ಯಾತಃ ಸರ್ವಾತ್ಮಾ ಸರ್ವವಿಖ್ಯಾತಃ ಸರ್ವಾತ್ಮಾ ಸರ್ವವಿಖ್ಯಾತಃ ಸರ್ವಃ ಸರ್ವಕರೋ ಭವಃ ಸರ್ವಃ ಸರ್ವಕರೋ ಭವಃ ಸರ್ವಃ ಸರ್ವಕರೋ ಭವಃ ಜಟೀ ಚರ್ಮೀ ಶಿಖಂಡೀ ಚ ಜಟೀ ಚರ್ಮೀ ಶಿಖಂಡೀ ಚ ಜಟೀ ಚರ್ಮೀ ಶಿಖಂಡೀ ಚ ಸರ್ವಾಂಗಃ ಸರ್ವಭಾವನಃ ಸರ್ವಾಂಗಃ ಸರ್ವಭಾವನಃ ಸರ್ವಾಂಗಃ ಸರ್ವಭಾವನಃ ಹರಶ್ಚ ಹರಿಣಾಕ್ಷುಶ್ಚ ಹರಿಣಾಕ್ಷಶ್ಚ ಹರಿಶ್ಚ ಹರಿಣಾಕ್ಷಶ್ಚ ಸರ್ವಭೂತಹರಃ ಪ್ರಭುಃ ಸರ್ವಭೂತಹರ ಪ್ರಭುಃ ಸರ್ವಭೂತಹರ ಪ್ರಭುಃ ಪ್ರವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ಪ್ರವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ಪ್ರವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿವೃತ್ತಿಶ್ಚ ನಿಯತಃ ಶಾಶ್ವತೋ ಧ್ರುವಃ ನಿಯತಃ ಶಾಶ್ವತೋ ಧ್ರುವಃ ನಿಯತಃ ಶಾಶ್ವತೋ ಧ್ರುವಃ ಶ್ಮಶಾನವಾಸಿ ಭಗವಾನ್ ಸ್ಮಶಾನವಾಸಿ ಭಗವಾನ್ ಸ್ಮಶಾನವಾಸಿ ಭಗವಾನ್ ಖಚರೋ ಗೋಚರೋರ್ದನಃ ಖಚರೋ ಗೋಚರೋರ್ಧನಃ ಖಚರೋ ಗೋಚರೋರ್ಧನಃ ಅಭಿವಾದ್ಯೋ ಮಹಾಕರ್ಮ ಅಭಿವಾದ್ಯೋ ಮಹಾಕರ್ಮ ಅಭಿವಾದ್ಯೋ ಮಹಾಕರ್ಮ ತಪಸ್ವಿ ಭೂತಭಾವನಃ ತಪಸ್ವಿ ಭೂತಭಾವನಃ ತಪಸ್ವಿ ಭೂತಭಾವನಃ ಉನ್ಮತ್ತವೇಷ ಪ್ರಚ್ಛನ್ನಃ ಉನ್ಮತ್ತವೇಷ ಪ್ರಚ್ಛನ್ನಃ ಉನ್ಮತ್ತವೇಷ ಪ್ರಚ್ಛನ್ನಃ ಸರ್ವಲೋಕ ಪ್ರಜಾಪತಿಃ ಸರ್ವಲೋಕ ಪ್ರಜಾಪತಿಃ ಸರ್ವಲೋಕ ಪ್ರಜಾಪತಿಃ ಮಹಾರೂಪೋ ಮಹಾಕಾಯೋ ಮಹಾರೂಪೋ ಮಹಾಕಾಯೋ ಮಹಾರೂಪೋ ಮಹಾಕಾಯೋ ವೃಷರೂಪೋ ಮಹಾಯಶಾಃ ವೃಷರೂಪೋ ಮಹಾಯಶಾಃ ವೃಷರೂಪೋ ಮಹಾಯಶಾಃ ಮಹಾತ್ಮಾ ಸರ್ವಭೂತಾತ್ಮಾ ಮಹಾತ್ಮಾ ಸರ್ವಭೂತಾತ್ಮಾ ಮಹಾತ್ಮಾ ಸರ್ವಭೂತಾತ್ಮಾ ವಿಶ್ವರೂಪೋ ಮಹಾಹನುಃ ವಿಶ್ವರೂಪೋ ಮಹಾಹನುಃ ವಿಶ್ವರೂಪೋ ಮಹಾಹನುಃ ಲೋಕಪಾಲೋಂತರ್ಹಿತಾತ್ಮಾ ಲೋಕಪಾಲೋತ್ತರ್ಹಿತಾತ್ಮಾ ಲೋಕಪಾಲೋಂತರ್ಹಿತಾತ್ಮಾ ಪ್ರಸಾದೋ ಹಯಗರ್ದಭಿಃ ಪ್ರಸಾದೋ ಹಯಗರ್ಭಿಃ ಪ್ರಸಾದೋ ಹಯಗರ್ಭಿಃ ಪವಿತ್ರಂಚ ಮಹಾಂಶ್ಚೈವ ಪವಿತ್ರಂಚ ಮಹಾಂಶ್ಚೈವ ಪವಿತ್ರಂಚ ಮಹಾಂಶ್ಚೈವ ನಿಯಮೋ ನಿಯಮಾಶ್ರಿತಃ ನಿಯಮೋ ನಿಯಮಾಶ್ರಿತಃ ನಿಯಮೋ ನಿಯಮಾಶ್ರಿತಃ ಸರ್ವಕರ್ಮ ಸ್ವಯಂಭೂತ ಸರ್ವಕರ್ಮ ಸ್ವಯಂಭೂತ ಸರ್ವಕರ್ಮ ಸ್ವಯಂಭೂತ ಆದಿರಾದಿಕರೋ ನಿಧಿಃ ಆದಿರಾದಿಕರೋ ನಿಧಿಃ ಆದಿರಾದಿಕರೋ ನಿಧಿಃ ಸಹಸ್ರಾಕ್ಷೋ ವಿಶಾಲಾಕ್ಷಃ ಸಹಸ್ರಾಕ್ಷೋ ವಿಶಾಲಾಕ್ಷಃ ಸಹಸ್ರಾಕ್ಷೋ ವಿಶಾಲಾಕ್ಷಃ ಸೋಮೋ ನಕ್ಷತ್ರಸಾಧಕಃ ಸೋಮೋ ನಕ್ಷತ್ರಸಾಧಕಃ ಸೋಮೋ ನಕ್ಷತ್ರಸಾಧಕಃ ಚಂದ್ರಸೂರ್ಯಶನಿಃ ಕೇತುಃ ಚಂದ್ರಸೂರ್ಯಶನಿ ಕೇತುಃ
चन्द्रसूर्यशनिकेतुः ग्रहो ग्रहपतिर्वरः ग्रहो ग्रहपतिर्वरः ग्रहो ग्रहपतिर्वरः अत्रिरत्र्या नमस्कर्ता अत्रिरत्या नमस्कर्ता अत्रिरत्या नमस्कर्ता मृगबाणार्पणो नघः मृगबाणार्पणो नगः मृगबाणार्पणो नगः महातपा घोरतपा महातपा घोरतपा महातपा घोरतपा अदीनो दीनसाधकः अदीनो दीनसाधकः अदीनो दीनसाधकः संवत्सरकरो मन्त्रः संवत्सरकरो मन्त्रः संवत्सरकरो मन्त्रः प्रमाणं परमं तपः प्रमाणं परमं तपः प्रमाणं परमं तपः योगी योज्यो महाबीजो योगी योज्यो महाबीजो योगी योज्यो महाबीजो महारेता महाबलः महारेता महाबलः महारेता महाबलः सुवर्णरेता सर्वज्ञः सुवर्णरेता सर्वज्ञः सुवर्णरेता सर्वज्ञः सुबीजो बीजवाहनः सुबीजो बीजवाहनः सुबीजो बीजवाहनः दशबाहुस्त्वनिमिषो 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 नीलकण्ठ उमापतिः नीलकण्ठः उमापतिः नीलकण्ठः उमापतिः विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो विश्वरूपः स्वयं श्रेष्ठो बलवीरो बलो गणः बलवीरो बलो गणः बलवीरो बलो गणः गणकर्ता गणपतिः गणकर्ता गणपतिः गणकर्ता गणपतिः दिग्वासाः काम एव च दिग्वासा काम एव च दिग्वासा काम एव च मन्त्रवित् परमो मन्त्रः मन्त्रवित् परमो मन्त्रः मन्त्रवित् परमो मन्त्रः सर्वभावकरो हरः सर्वभावकरो हरः सर्वभावकरो हरः कमण्डलधरो धन्वी कमण्डलुधरो धन्वी कमण्डलुधरो धन्वी बाणहस्तः कपालवान् बाणहस्तः कपालवान् बाणहस्तः कपालवान् अशनीशतघ्नी खड्गी अशनीशतघ्नी खड्गी अशनीशतघ्नी खड्गी पट्टिशी चायुधी महान् पट्टिशी चायुधी महान् पट्टिशी चायुधी महान् श्रुवहस्तः सुरूपश्च ध्रुवहस्तस्वरूपश्च ध्रुवहस्तस्वरूपश्च तेजस्तेजस्करो निधिः तेजस्तेजस्करो निधिः तेजस्तेजस्करो निधिः उष्णीशी च सुवक्त्रश्च उष्णीषी च सुवस्त्रश्च उष्णीशी च सुवक्त्रश्च उदग्रो विनतस्तथा उदग्रो विनतस्तथा उदग्रो विनतस्तथा दीर्घश्च हरिकेशश्च दीर्घश्च हरिकेशश्च दीर्घश्च हरिकेशश्च सुतीर्थः कृष्ण एव च सुतीर्थः कृष्ण एव च सुतीर्थः कृष्ण एव च शृगालरूपः सिद्धार्थो शृगालरूपसिद्धार्थो शृगालरूपसिद्धार्थो मुण्डः सर्वशुभङ्करः मुण्डः सर्वशुभङ्करः मुण्डः सर्वशुभङ्करः अजश्च बहुरूपश्च अजश्च बहुरूपश्च अजश्च बहुरूपश्च गन्धधारी कपर्द्यपि गन्धधारी कपद्यति गन्धधारी कपद्यति ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्गा ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्गा ऊर्ध्वरेता ऊर्ध्वलिङ्गा ऊर्ध्वशायी नभस्थलः ऊर्ध्वशायी नभस्थलः ऊर्ध्वशायी नभस्थलः त्रिजटी चीरवासाश्च त्रिजटी चीरवासाश्च त्रिजटी
वीरवासाश्च रुद्रसेनापतिर्विभुः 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 अहश्चरो नक्तञ्चरः अहश्चरो नक्तञ्चरः अहश्चरो नक्तञ्चरः तिग्ममन्युः सुवर्चसः स्तिग्ममन्युः सुवर्चसः स्तिग्ममन्युः सुवर्चसः ಇಲ್ಲಿ ಬಿಡಿಸಿದಾಗ ತಿಗ್ಮ ಆಗುತ್ತೆ, ಸೇರಿಸಿದಾಗ ಸ್ಥಿ ಆಯಿತು, ಬಿಡಿಸಿದಾಗ ತಿಗ್ಮ ಆಯಿತು. ಗಜಃ ದೈತ್ಯಃ ಕಾಲೋ गजः दैत्यः कालो गजः दैत्यः कालो ಲೋಕಧಾತಾ ಗುಣಾಕರಃ लोकधाता गुणाकरः लोकदाता गुणाकरः ಸಿಂಹಶಾರ್ದೂಲರೂಪಶ್ಚ सिंहशार्दूलरूपश्च सिंहशार्दूलरूपश्च आर्द्रचर्माम्बरावृतः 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 कालयोगी महानादः कालयोगी महानादः कालयोगी महानादः सर्वकामश्चतुष्पथः सर्वकामश्चतुष्पदः सर्वकामश्चतुष्पदः निशाचरः प्रेतचारी निशाचरः प्रेतचारी निशाचरः प्रेतचारी भूतचारी महेश्वरः भूतचारी महेश्वरः भूतचारी महेश्वरः बहुभूतो बहुधरः बहुभूतो बहुधरः बहुभूतो बहुधरः स्वर्भानुरमितो गतिः स्वर्भानुरमितो गतिः स्वर्भानुरमितो गतिः नृत्यप्रियो नित्यनर्तो नित्यप्रियो नित्यनर्तो नृत्यप्रियो नित्यनर्तो नर्तकः सर्वलालसः नर्तकः सर्वलालसः नर्तकः सर्वलालसः घोरो महातपाः पाशो घोरो महातपापाशो घोरो महातपापाशो नित्यो गिरिरुहो नभः नित्यो गिरिरुहो नभः नित्यो गिरिरुहो नभः सहस्रहस्तो विजयो सहस्रहस्तो विजयो सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतन्द्रितः व्यवसायो ह्यतन्द्रितः व्यवसायो ह्यतन्द्रितः अधर्षणो धर्षणात्मा अदर्शनो दर्शनात्मा अधर्षणो धर्षणात्मा यज्ञाः कामनाशकः यज्ञाः कामनाशकः यज्ञाः कामनाशकः दक्षयागापहारी च दक्षयागापहारी च दक्षयागापहारी च सुसहो मध्यमस्तथा सुसहो मध्यमस्तथा सुसहो मध्यमस्तथा तेजोपहारी बलः तेजोपहारी बलः तेजोपहारी बलः मुदितोऽर्थोजितो वरः मुदितो वरः मुदितोऽर्थोजितो वरः गम्भीरघोषो गम्भीरो गम्भीरघोषो गम्भीरो गम्भीरघोषो गम्भीरो गम्भीरबलवाहनः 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 न्यग्रोधरूपोऽन्यग्रोधो न्यग्रोधरूपो न्यग्रोधो न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितर्विभुः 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 सुतीक्ष्णदशनश्चैव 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 महाकायो महाननः महाकायो महाननः महाकायो महाननः विश्वक्षेनो हरिर्यज्ञः विश्वक्सेनो हरिर्यज्ञः विश्वक्सेनो हरिर्यज्ञः संयुगापीडवाहनः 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 तीक्ष्णतापश्च हर्यश्वः तीक्ष्णतापश्च हर्यश्वः तीक्ष्णतापश्च हर्यश्वः सहायस्कर्मकालवित् सहायकर्मकालवित्
सहाय कर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञः विष्णु प्रसादितो यज्ञः विष्णु प्रसादितो यज्ञः समुद्रो बडवामुखः समुद्रो बडवामुखः समुद्रो बडवामुखः हुताशनः सहायश्च हुताशनः सहायश्च हुताशनः सहायश्च प्रशान्तात्मा हुताशनः प्रशान्तात्मा हुताशनः प्रशान्तात्मा हुताशनः उग्रतेजा महातेजा उग्रतेजा महातेजा उग्रतेजा महातेजा जन्यो विजयकालवित् जन्यो विजयकालवित् जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धिः ज्योतिषामयनं सिद्धिः ज्योतिषामयनं सिद्धिः सर्वविग्रह एव च सर्वविग्रह एव च सर्वविग्रह एव च शिखीमुण्डी जटी ज्वाली शिखीमुण्डी जटी ज्वाली शिखीमुण्डी जटी ज्वाली मूर्तिजो मूर्धगो बली मूर्तिजो मूर्धगो बली मूर्तिजो मूर्धगो बली वेणवीपणवीताली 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 खलीकालकटङ्कटः कलिकालकटङ्कटः कलिकालकटङ्कटः नक्षत्रविग्रहमतिः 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 गुणबुद्धिर्लयो गमः गुणबुद्धिर्लयो गमः गुणबुद्धिर्लयो गमः प्रजापतिर्विश्वबाहुः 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 विभागः सर्वगोमुखः विभागः सर्वगोमुखः विभागः सर्वगोमुखः विमोचनः सुसरणो विमोचनः शरणो विमोचनः सुशरणो हिरण्यकवचोद्भवः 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 मेढ्रजो बलचारी च मेढ्रजो बलचारी च मेढ्रजो बलचारी च महीचारी श्रुतस्तथा महीचारी सुतस्तपा महीचारी सुतस्तपा सर्वतूर्यनिनादी च सर्वसूर्यनिनादी च सर्वतूर्यनिनादी च सर्वतोद्यपरिग्रहः सर्वतोऽद्यपरिग्रहः सर्वतोऽद्यपरिग्रहः ज्ञालरूपो गुहावासी ज्ञानरूपो गुहावासी ज्ञानरूपो गुहावासी गुहो मालीतरङ्गवित् गुहो मालीतरङ्गवित् गुहो मालीतरङ्गवित् त्रिदशः कालधृक्कर्म विदशकालधृत्कर्म विदशकालधृत्कर्म सर्वबन्धविमोचनः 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 बन्धनस्त्वसुरेन्द्राणां बन्धनस्वसुरेन्द्राणां बन्धनस्वसुरेन्द्राणां युधिशत्रुविनाशनः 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 साङ्ख्यप्रसादो दुर्वासाः साङ्ख्यप्रसादो दुर्वासाः साङ्ख्यप्रसादो दुर्वासाः सर्वसाधुनिषेवितः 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 प्रस्कन्दनो विभागज्ञो प्रस्कन्दनो विभागज्ञो प्रस्कन्दनो विभागज्ञो अतुल्यो यज्ञविभागवित् अतुल्यो यज्ञविभागवित् अतुल्यो यज्ञविभागवित् सर्ववासः सर्वचारी सर्ववासः सर्वचारी सर्ववासः सर्वचारी दुर्वासा वासवो मरः दुर्वासा वासवो मरः दुर्वासा वासवो मरः हैमो हेमकरो यज्ञः हैमो हेमकरो यज्ञः
हैमो हेमकरो यज्ञः सर्वधारीधरोत्तमः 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 लोहिताक्षो महाक्षुश्च लोहिताक्षो महाक्षश्च लोहिताक्षो महाक्षश्च विजयाक्षो विशारदः विजयाक्षो विशारदः विजयाक्षो विशारदः संग्रहो निग्रहः कर्ता संग्रहो निग्रहः कर्ता संग्रहो निग्रहः कर्ता सर्पचीरनिवासनः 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 मुख्यो मुख्यश्च देहश्च मुख्यो मुख्यश्च देहश्च मुख्यो मुख्यश्च देहश्च आहलिः सर्वकामदः काहलिः सर्वकामदः काहलिः सर्वकामदः सर्वकालप्रसादश्च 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 सुबलो बलरूपधृक् सुबलो बलरूपधृक् सुबलो बलरूपधृक् सर्वकामवरश्चैव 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 सर्वदः सर्वतोमुखः सर्वतः सर्वतोमुखः सर्वतः सर्वतोमुखः आकाशनिर्विरूपश्च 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 निपातो ह्यवशः खगः निपातो ह्यवशः निपातो ह्यवशः रौद्ररूपोऽंशुरादित्यो रौद्ररूपो सुरादित्यो रौद्ररूपो सुरादित्यो बहुरश्मिः सुवर्चसि बहुरश्मिः सुवर्चसि बहुरश्मिः सुवर्चसि बहुवेगो महावेगो बहुवेगो महावेगो बहुवेगो महावेगो मनोवेगो निशाचरः मनोवेगो निशाचरः मनोवेगो निशाचरः सर्ववासी श्रियावासी सर्ववासी क्रियावासी सर्ववासी क्रियावासी उपदेशकरो करः उपदेशकरो करः उपदेशकरो करः मुनिरात्मा निरालोकः मुनिरात्मा निरालोकः मुनिरात्मा निरालोकः सम्भग्नश्च सहस्रदः सम्बद्धश्च सहस्रदः सम्बद्धश्च सहस्रदः पक्षी च पक्षरूपश्च पक्षी च पक्षरूपश्च पक्षी च पक्षरूपश्च अतिदीप्तो विशाम्पतिः अतिदीप्तो विशाम्पतिः अतिदीप्तो विशाम्पतिः उन्मादो मदनः कामो उन्मादो मदनः कामो उन्मादो मदनः कामो ह्यश्वत्थोऽर्थकरो यशः यश्वत्थोऽर्थकरो वशः यश्वत्थोऽर्थकरो यशः वामदेवश्च वामश्च वामदेवश्च वामश्च वामदेवश्च वामश्च प्राग्दक्षिणश्च वामनः प्राग्दक्षिणश्च वामनः प्राग्दक्षिणश्च वामनः सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धयोगी महर्षिश्च सिद्धार्थः सिद्धिसाधकः सिद्धार्थः सिद्धसाधकः सिद्धार्थः सिद्धसाधकः भिक्षुश्च भिक्षुरूपश्च भिक्षुश्च भिक्षुरूपश्च भिक्षुश्च भिक्षुरूपश्च विपणो मृतरव्ययः विपणो मृदव्ययः विपणो मृदरव्ययः महासेनो विशाखश्च महासेनो विशाखश्च महासेनो विशाखश्च षष्टिभागो गवाम्पतिः षष्टिभागो गवाम्पतिः षष्टिभागो गवाम्पतिः वज्रहस्तश्च विष्कम्बी वज्रहस्तश्च विष्कम्बी वज्रहस्तश्च विष्कम्बी चमोस्तम्भन एव च चमोस्तम्भन एव च चमोस्तम्भन एव च वृत्तावृत्तकरस्तालो
वृत्तावृत्तकरस्तालो वृत्तावृत्तकरस्तालो मधुर्मधुकलोचनः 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 वाचस्पत्यो वाजसनो वाजस्पत्यो वाजसनो वाजस्पत्यो वाजसनो नित्यमाश्रमपूजितः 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 ब्रह्मचारी लोकचारी ब्रह्मचारी लोकचारी ब्रह्मचारी लोकचारी सर्वचारी विचारवित् सर्वचारी विचारवित् सर्वचारी विचारवित् ईशान ईश्वरः कालो ईशान ईश्वरः कालो ईशान ईश्वरः कालो निशाचारी पिनाकवान् निशाचारी पिनाकवान् निशाचारी पिनाकवान् निमित्तस्थो निमित्तञ्च निमित्तस्थो निमित्तञ्च निमित्तस्थो निमित्तञ्च नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दिर्नन्दिकरो हरिः नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दीश्वरश्च नन्दी च नन्दनो नन्दिवर्धनः नन्दनो नन्दिवर्धनः नन्दनो नन्दिवर्धनः भगहारी निहन्ताञ्च भ्रगहारी निहान्ताञ्च भगहारी निहान्ताञ्च कालो ब्रह्मा पितामहः कालो ब्रह्मा पितामहः कालो ब्रह्मा पितामहः चतुर्मुखो महालिङ्गः चतुर्मुखो महालिङ्गः चतुर्मुखो महालिङ्गः चारुलिङ्गस्तथैव च चारुलिङ्गस्तथैव च चारुलिङ्गस्तथैव च लिङ्गाध्यक्षः सुराध्यक्षो लिङ्गाध्यक्षसुराध्यक्षो लिङ्गाध्यक्षसुराध्यक्षो योगाध्यक्षो युगावहः योगाध्यक्षो युगावहः योगाध्यक्षो युगावहः बीजाध्यक्षो बीजकर्ता बीजाध्यक्षो बीजकर्ता बीजाध्यक्षो बीजकर्ता अध्यात्मानुगतो बलः अध्यात्मानुगतो बलः अध्यात्मानुगतो बलः इतिहासः सकल्पश्च इतिहाससकल्पश्च इतिहाससकल्पश्च गौतमोऽर्थनिशाकरः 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 दम्भो ह्यदम्भो वैदम्भो दम्भो ह्यदम्भो वैदम्भो दम्भो ह्यदम्भो वैदम्भो वश्यो वशकरः कलिः वश्यो वशकरः कलिः वश्यो वशकरः कलिः लोककर्ता पशुपतिः लोककर्ता पशुपतिः लोककर्ता पशुपतिः महाकर्ता ह्यनौषधः महाकर्ता ह्यनौषधः महाकर्ता ह्यनौषधः अक्षरं परमं ब्रह्म अक्षरं परमं ब्रह्म अक्षरं परमं ब्रह्म बलवच्चक्र एव च बलवच्चक्र एव च बलवच्चक्र एव च नीतिर्ह्यनीतिः शुद्धात्मा नीतिर्ह्यनीतिशुद्धात्मा नीतिर्ह्यनीतिशुद्धात्मा शुद्धो मान्यो गतागतः शुद्धो मान्यो गतागतः शुद्धो मान्यो गतागतः बहुप्रसादः सुस्वप्नो बहुप्रसादसुस्वप्नो बहुप्रसादसुस्वप्नो दर्पणोऽथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ महाप्राಣ अथ त्वमित्रजित् ಅಂತ दर्पणः अथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ त्वमित्रजित् दर्पणोऽथ त्वमित्रजित् वेदकारो मन्त्रकारो वेदकारो मन्त्रकारो वेदकारो मन्त्रकारो विद्वान् समरमर्दनः विद्वान् समरमर्दनः विद्वान् समरमर्दनः
ನಾನು ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಹೇಳ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಲ್ವಾ 50 ಸರಿ ಪುಟ 12